अल्लाहुम्मा सल्ली अला मोहम्मद वाले मोहम्मद वाजल फरजम या कायम आले मोहम्मद। अस्सलाम वालेकुम याली मदद। जीअं त अॼु गाजी कुवाड़ में ईदुल मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सिलसिले में आमद इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम ऐं दुख्तर दोए में हज़रत इमाम अली अलैहिस्सलाम जे मुनासिबत सां अॼु गाजी कुवाड़ में ईदुल मिलादुल नबी जी तक़रीब उठाई वई। उनमें हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सीरत आल बैत ऐं आइमा मासूमीन अलैहिस्सलाम जी ज़िंदगी ते हिकु रोशनी विधी वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ उलमा कराम पारां खिताब पेश कयो। जॾहिं त ॿिए तरफ़ खां अॼु गाजी कुवाड़ जी इमाम बारगाह अंजुमन जाफ़री खां रवायती रैली कढी वई आहे, जेका आशिक़ान हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़ुशी में हीअ रैली हर साल निकिरंदी आहे, जेका हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेके सो ख़ुशी में आमद में ज़हूर में हीअ रैली कढी वेंदी आहे। जॾहिं त 6 इमाम विलायत जे इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम जी बि आमद जे सिलसिले में हीअ जेका सो मीलाद जो जुलूस मनसूब कयो वेंदो आहे ऐं ख़ुशी जो इज़हार कयो वेंदो आहे। जॾहिं त दुख्तर दोए में मौलाए इमाम अली अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम जी बि ज़हूर उल नूर जे हवाले सां हीअ रैली कढी वेंदी आहे, जेका रैली इमाम बारगाह अंजुमन जाफ़रिया खां बरामद थींदी आहे, जेका मुख़्तलिफ़ रवाती रूटनि खां थींदी, यानी कि ॻोठ खान मोहम्मद कुवाड़ वारे लाड़े खां, प्राइमरी स्कूल खां, गाॾी मोला खां, गाॾी चौंक खां, आलू सनी चौंक खां थींदी रवाती रस्तनि तरफ़ भुट्टो चौंक खां थींदी अची मेन बस स्टॉप अलमदार चौंक ते पहुची चुकी आहे, जेका हींअर आशिक़ान रसूल पारां नात कफ़ीदन ऐं मनक़बत ते झूमिन पिया, रक़्स कनि पिया ऐं जेके सो हीअ जेका सो रैली हींअर प्रेस क्लब जे अॻियां मौजूदु आहे, जंहिंमें तमामु आशिक़ान हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पारां ख़ुशीअ जो इज़हार कयो पियो वञे। हुज़ूर पाक जी जेके सो आमद जे हवाले सां हींअर मौक़ा हिकु चंद ॿ शहर आहिनि जेके मां तव्हांखे ॿुधाइणु पसंदि कंदुसि। हिकिड़ो त मशहूरु शहर आहे जेको पूरी दुनिया में नसदीन सरवर जो कलाम आहे, उहो वायरल बि थी चुको आहे काफ़ी सालनि खां वठी, जेको जा बजा पढ़ियो वेंदो आहे, जंहिंमें सारे नबी तेरे दर के सवाली, सारे नबी तेरे दर के सवाली शाह मदीना। ऐं उन खां पोइ ॿियो हिकिड़ो शेर आहे त मुस्तफ़ा दी शान वेख ले खोल के क़ुरान वेख ले, कहिड़ा घर दे कहिड़ा ॿाहिरि दे, कहिड़ा घर दे कहिड़ा ॿाहिरि दे, सभु दे ख़ानदान वेख ले। ऐं जॾहिं त ॿिए तरफ़ हिकिड़ो आका जे हवाले सां, यानी कि असांजी जेके तमामु तर सहाफ़ियूं, मीडिया पर्सनूं या उलमा दीन आहिनि या जेके रैली में शरीक आहिनि, उन्हनि जे हवाले सां बि हिकु नंढड़ो हिकु कतो आहे कंहिं दोस्त जो लिखियलु आहे, उहो मां तव्हां सां जेका मनसूब कंदुसि। त उनमें इहो आहे त अगरि सनाए मोहम्मद कबूल हो जाए, अगर सनाए पाक मोहम्मद कबूल हो जाए, मुकम्मल ज़िंदगी की मेहनत वसूल हो जाए। ये हुआ तव्हांजी नज़र में ॿ शेर कयुमि। जॾहिं त हींअर आशिक़ान हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरफ़ां जेका रैली कढी वई आहे, उनमें जेका सो मुख़्तलिफ़ जेके सो रवायती रक़्स कंदा, हीअं जेको हिकु बहितरीन कसीद आहे ख़ुशि थींदन उबदार जेके मुनाफ़िक मर वेसी नारा मार अली दा त मुनाफ़िका पई मर। हींअर असां तव्हांखे बराह रास्त उन जॻह ते वठी था हलूं त जिते तव्हां हीअ आख़िरी जेके सो मंज़र ॾिसी ऐं ख़ुशी मां लुत्फ़ अंदोज़ थींदव।